Yeah. <laughs> બાંગ્લાદેશમાં વિદ્રોહ બાદ ફાટી નીકળેલી હિંસામાં ખુદ બાંગ્લાદેશના પૂર્વ વડાપ્રધાન હસીના શેખે પણ દેશ છોડવો પડ્યો હતો અને ત્યારબાદ સ્થિતિ કાબૂમાં આવવાના બદલે વધુ વિકટ બની હતી તેમજ બાંગ્લાદેશમાં વસતા હિન્દુઓ પર પણ અત્યાચાર ગુજારવાનું શરૂ કરવામાં આવ્યું હતું આ સાથે જ હિન્દુ ધાર્મિક સ્થળો ઉપર પણ તોડફોડ સહિતની ઘટનાઓ પ્રકાશમાં આવી હતી આ ઘટનાના પડઘા સમગ્ર વિશ્વમાં પડ્યા હતા ત્યારે બાંગ્લાદેશમાં હિન્દુ સમાજ અને હિન્દુ ધાર્મિક સ્થળોના રક્ષણ માટે ભરૂચ સમસ્ત સનાતની હિન્દુ સમાજ દ્વારા માંગ કરવામાં આવી છે ભરૂચ શહેરના પાંચબત્તીથી કલેક્ટર કચેરી ખાતે સમસ્ત સનાતન હિન્દુ સંગઠન દ્વારા વરસતા વરસાદમાં એક રેલી યોજવામાં આવી હતી આ રેલી કલેક્ટર કચેરી ખાતે પહોંચી હતી રેલીમાં ઉપસ્થિત આગેવાનોએ ભારત સરકારને સંબોધીને કલેક્ટર કચેરી ખાતે આવેદનપત્ર પાઠવ્યું હતું અને જણાવ્યું હતું કે બાંગ્લાદેશમાં હિન્દુઓ અને હિન્દુ ધાર્મિક સ્થળો પર થઈ રહેલી હિંસા અને અત્યાચાર સામે કડકમાં કડક કાર્યવાહી કરવામાં આવે તેવી માંગ કરવામાં આવી હતી बांग्लादेश में जो हिंदुओं के साथ अत्याचार हो रहा है ये सब पूरा विश्व बली जानता है इसका समस्त हिंदू समाज भरुछ उनका विरोध कर रहा है और सरकार से हमारा निवेदन है कि डायरेक्टली और इनडायरेक्टली बांग्लादेश के हिंदू भाई और बहनों को प्रोटेक्ट किया जाए और अंतर्राष्ट्रीय मंच पर यह मुद्दा भी उठाया जाए धन्यवाद पिछले काफी दिनों से बांग्लादेश में आंदोलन के नाम पर जो आंदोलन आरक्षण के नाम पर शुरू हुआ था छात्र आंदोलन वह हिंदू विरोधी आंदोलन बन गया वहाँ रह रहे हिंदुओं के घरों पर हमले हो रहे हैं उन्हें उनके घरों को जलाया जा रहा है संपत्तियों को लूटा जा रहा है माताओं बहनों की इज्जत लूटी जा रही है धार्मिक स्थलों को जलाया जा रहा है और यह सिलसिला अभी तक चल रहा है वहाँ के पुलिस प्रशासन तमाशदीन बनकर देख रहे हैं कोई पुलिस कार्रवाई कानूनी कार्रवाई नहीं हो रही है यही दिन 1945 में डायरेक्ट एक्शन डे के नाम पर कलकत्ता के हिंदुओं ने केरल के हिंदुओं ने देखा था 14 अगस्त 1947 को पाकिस्तान का विभाजन होने के बाद वहां के हिंदुओं ने देखा था और 1990 में कश्मीर में बसे हिंदुओं के साथ भी यह घटना घटी थी तो आज भरूच जिले में सभी हिंदू संगठनों के द्वारा सारे हिंदू समाज मिलकर यह जन आक्रोश रैली निकाल रहे हैं और सभी हिंदू समाज बांग्लादेशी हिंदू समाज के साथ खड़े हैं यह संदेश देने के लिए साथ साथ में हम भारत सरकार राष्ट्रपति महोदया को यह विषय पहुंचाना चाहते हैं कि आप बांग्लादेश में रह रहे सारे हिंदुओं के सुरक्षा सुनिश्चित करें उनके धार्मिक स्थलों की सुरक्षा सुनिश्चित हो तथा अगर पश्चिम बंगाल के हिंदू भारत में आकर शरण लेना चाहे तो यह भी व्यवस्था सुनिश्चित की जाए यह मांग के साथ आज जन आक्रोश रैली भरूप में निकाली जा रही है जय श्री राम